के बात? उड़ै क्यां तै रुकगी? आगै नै आ जा। ओस पड़ रही है, पां आल्ले हो जाएंगे। किम्मे कोनी हो, या जैकेट तार दे, इतना जाड्डा कोनी पड़दा। काम करणा है अड़ै। मेरे तै ना हो काम, मैं अड़ै काम करण खातर ना आ रही। काम करण ना आई, तो अड़ै धोक मारण आई थी? आगै नै आ जा, अड़ंगा पाड़ना है। अड़ंगा पाड़न नै मैं बिहारण कोनी, अर जै या बात मन्नै तू पहले बता दे, मैं तेरी गेल्यां भी ना आऊं। ना, बिहारी हम सां, काम तो करणा पड़ेगा। तो हो गए तम बिहारी, तम कर ल्यो काम, मेरे ती क्यां ती कहण लाग रहा है? तो मेम साहब लाग रही तेरे ती, नहीं कहूंगा तो और किस ती कहूंगा? इसमें मेम साहब की कौन सी बात होगी? मेरे तै काम नहीं हो तो नहीं हो, कह दी जब मन्नै एक बै। खेत का तो करणा पड़ेगा। करवा ले ना तै। या कौन सी बात होगी? क्यों, तेरा छोटा भाई ब्याह राख्या, वा बहू आ रही, उसनै क्यों ना ल्याए? तन्नै थोड़ी बहुत शर्म आवै है? चार दिन ब्याह नै होए हैं, उसनै खेत में जूट देंगे, के कहेंगे गाम आळे? अच्छा, मैं तो ब्याह ल्यान्दी ए काम कै लगा दी थी, जब गाम आळां नै कुछ नहीं कही। क्यों झूठ बोलै है? मेरी माँ जुटी रह्या करती काम कै, अर वा बाळक सै, समझगी? हाँ, वा बाळक सै, अर हम बूढ़े हो गए। मैं तो जामी मेरी माँ नै बूढ़ी थी। काम तो करणा पड़ेगा, इतना जोर लगाण की जरूरत कोनी। घणी फालतू बकवास ना करै, अर उसकी इतनी मेर क्यां ती लेण लाग रहा है तू? मेर तो लेणी पड़ेगी, तन्नै कोनी बेरा। क्यां तै लेणी पड़ेगी? तू खसम सै उसका? फालतू ना बोलै, नया नया ब्याह होया उसका, ज्यां तै कहूँ। फिर नया नया तो मेरा भी होया था कदे, मेरी तो मेर ना ली तन्नै। तो आगै नै हो ले। कोन्या होंदी। क्यां तै कोनी होंदी? कोन्या करूँ। मैं है ना स्याणी, समझ ले। क्या कर देगा? रैपटे मारदा बार नहीं लगाऊंगा। आ तो लगा के दिखा दे तू, रैपटे मारेगा तू मेरे। इब तो कती भी ना करूँ, करवा ले तू काम। उरै नै मर ले, सासुराण नै खून खा लिया। घर नै आया, फिर बताऊंगा तन्नै मैं। गृहस्थी आळे खेल बिना। सुणो के? हाँ। देखियो, किसी क लागी मैं? जमा सुथरी। न्यू सूटां के चक्कर में पड़ी रह है। ये धोती बांध्या कर। साड़ी मेरे पे संभलती तो कोन्या, दुखी हो जाऊं हूँ। आप संभलण लाग जाएंगी, जिब पहरेगी। घर का काम भी ना होता मेरे पे साड़ी पहरे पाछे, जब ये तो सूट पहरा करती। तो इब पहली काम करण की कह कौन है तन्नै? काम की आपे तो ना कहते, पर मेरा तो फर्ज बणै है ना। जीजी हर तो खेत में जा रही है, मैं किमे और काम देख लूंगी। अरे तो बैठ जा यार, करे जिए पाछे काम, सारा दिन काम ए करणा है। किसे टाइम मेरे धोरै बैठ जाया कर। माँ बाबू बाहर बैठे हैं अर मन्नै उनती चाय बनाणी है। फिर बना दिए, के न्यू है कि इब्बे चाय पीणी जरूरी होणा है। अच्छा, मैं तो आपनै भी न्यू कहूँ, थोड़ी बहुत देर बाहर लिकड़ लिया करो, ना तो न्यू कहेंगे बहू नै जमा काबू में कर लिया। सही बताऊँ, मैं तो काबू ही हो गया, नहीं तो मैं ब्याह तै पहली नै घर नै बड़्या ही कोनी करदा। अर तन्नै एक बात और बताऊँ, घर के जिब ब्याह करे थे ना, जिब मैं नाटूं था, मखा ना, मैं कोनी कराऊँ। अर इब न्यू लागै है, घर क्यां नै एक नंबर का काम कर दिया। ठीक सै, मैं काम कर ल्यूँ, ना तो माँ बाबू न्यू सोचेंगे, बहू और भीतरे जाके बैठ गई। यार, तेरे भाजण की लागी रह है। ये बात करण का और बतेरा टाइम होवै है, सांझ नै बतलावांगे। इब सारा काम न्यूए पड़्या है, न्यू अच्छा ना लागता। फिर भाभी कर लेगी आके यार, थोड़ा बहुत काम है। सामने तो यही बात आवे है। तुम पे मरते हैं, हम मर जाएंगे। उनका कन्यादान घाल्या है के? सांझ का ब्याह है, चल्या जाऊंगा। थम भी खाण की बाट देखे जाओ, खाण जागा उनके। खाणा के इसमें? इब कन्यादान लिखणिया सांझ नै बैठेगा, इब किस्ती पकड़ा के आऊंगा। ठीक सै। ए रेखा, के बात, क्यों आगी तू? क्यों? भोले चपलो के भेज तो दी, उड़ै जाके वो मेरे पै काम करवावै। ये तो के बात होगी बेटी, थोड़ा बहुत काम कर लिया तो। तो मैं एकली ए बहू सूं, और बहू कोन्या इस घर में? ये वा बाळक सै, वा जागी खेत में। वा बाळक सै, अर मैं बूढ़ी होगी। कोई बात ना बेटी, मिल बांट के कर ल्यो काम। मिल बांट के तो करण का नाम ए कोनी लेंदी बाबू, उसनै तो बाळक बतावै है। तो बेटी, खेत में गई थी तो आज तो काम कर आंदी तू, अधर में भाज आई, वो छोरा एकला दुखी पावैगा। मेरे बस का कोनी, जै अपणे छोरे की इतनी ए मेर है ना माँ, जा सकै है। हाँ, हम करांगे बुढ़ापा में काम। तो तू ना करेगी तो और कौन करेगा? सारा मैं करूँ। फिर उसनै सिखा दे। मेरी माँ सिखावैगी बाबू, मैं क्यों सिखा दूँ? चिल्लाओ ना बेबे, थारे पै हो तो कर ल्यो, ना तो हम आप कर लेंगे। हाँ तो कर लो फिर, मेरे ऊपर क्या एहसान धरा है? इस बहू कै तो घणी पांख लाग गई, काटणी पड़ेंगी दिखै। के बोलण लाग रही है? खामखाई ना घर का नाश हो जाएगा। के नाश हो जाएगा? जब सहमी हो ले है या तो। तू छोटली नै भी समझा, थोड़ा बहुत काम का हाथ लाणा चाहिए उसने भी। तो घर का तो करे ही सै बिचारी, इब खेत में उस पर ना जाया जावे तो धक्का सै। तो इनके काम बांट दे, कौन सी की लड़ाई कोन रहेगी। ठीक सै, काम बांट दे, फिर भी इनके न्यूए सींग उलझ जाएंगे। पहला तो इसी कोन थी या बहू। ले भाई संदीप, जै यो काम और कर दिया ना तने, मेरा तो स्वर्ग में बासा हो जाएगा। छोरी भी बढ़िया घर में जा रही सै, मौज ले रही सै, अर जै अक्षय आला काम बन गया ना, तो और मौज हो जाएगी। जो अक्षय खातर रिश्ता देख्या ना, एक नंबर के माणस सै, कोई कमी कोनी। जब तै तेरी बड़ाई करण लाग रह्या सूं। देख ताऊ, अपणा यो काम कोनी, गूं गोबर में घोल दिया। साल में के छह रिश्ते करवा जा, पर बढ़िया करवावां ना। अपन को रुपया धेली का लोभ, ना को गुट्ठी माला का लोभ। ठीक सै, अपन गाल कोनी खाणी। तड़के लोग न्यू कहंगे, अच्छा काम करया छोरा ने। अरे इतना तेरे ऊपर विश्वास है मने। फिर म्हारा अक्षय लाखां में एक सै। इस भड़क ने छोड़। अगले या बात और कहवै हैं, म्हारै एक छोरी सै अर छोरा घर जमाई रहवैगा अर तेरा ढूंढ ने बढ़िया चमका देंगे, क्यां की कमी कोनी रहण देंगे। 18 किल्ले हैं अगल्यां के। तो फिर के दिक्कत सै, रह जाएगा घर जमाई, मेरा छोरा खुश रहना चाहिए बस। टेंशन ना ले, मेरा होंदे सोंदे तू क्यां न खाया। अक्षय कित ओड़ जा रहा है? भीतर नै सै। अक्षय रे, अरे संदीप बुलावै है। आया बाबू। ले, कर ले बात। क्या हाल है संदीप? बढ़िया, के बात, सुत्या उठ्या के? के बात है? बेरा कोनी देखे, मुंह मां भी करया जणू धो कोनी रख्या। तेरी मजाक करने की आदत सै, मैं तो सवेरे नहा लूं 5 बजे। ठीक सै, अर बता दियो कद चालणा है। तू ये बताइए, हम तो तैयार सैं अपना। कर जाओ ये। कितना ना रखे में काम होगा इसने। अरे तेरे खातर छोरी देखण चालांगे, बातचीत कर रखे सारी पक्की। अगले का छोरा तू पसंद आ गया, फोटो देनो ले, हम कोनी जानदे। क्यों मजाक करे बाबू, न्यू कह और किते जावां हां। इन बातां के भी मजाक होवां के? खोल के बता दे न ताऊ। बताए दी तन्ने सारी। बता भाई, तेरा के विचार सै? सच में कहोगे बाबू? हाँ। अर न्यू करांगे, परसों एतवार सै, परसों चाल पड़ांगे। तो बाबू मेरी बात सुन, रेखा ने बुला लियो, तन्ने तो बेरा है, रूस के बैठ जाएगी फिर वा। सही कहा है, छोरी भी देख आवैगी, आपसरी में लुगाई पताई बात करेंगी ना। अरे आदमी आए काम हो सही है ते, वा के करेगी खामखा जाके? बाबू तू उसने जाणता कोनी के, फिर भी इसी बात करण लाग रहा है। ब्याह में और ना होगी वा। हाँ तो कर दिए फोन, बुला लिए, चाल पड़ांगे सारे। तो एक छोरी है, क्यों रुसावै है, बुला लिए, एक सूट के रुपये मैं दे दूंगा बस। ठीक सै भाई। बाकी छोरी के करे है? छोरी बा बीए कर रही है। मन्ने सारी तसल्ली कर रखी है। अर संदीप गलत रिश्ता थोड़ी ले आवेगा तेरे खातर। वा बात और बता दे इसने, क्यों छुपाण लाग रहा है? कौन सी? घर जमाई आली? हाँ तो रह जाए, के दिक्कत सै? किसी बात करे बाबू, कित रह जा घर जमाई? ना भाई, नाट जी अगले ने। तेरा दिमाग ठीक सै के, के कहण लाग रहा तू? मेरा दिमाग ठीक सै बाबू, दिमाग तो तेरा खराब हो रहा है। मैं तेरे बारे में गलत सोचूंगा? गलत है, मैं कोई छोरी थोड़ी हूँ, अगला रहूंगा। अरे कम तै कम भी म्हारे हालात देख ले, उड़ै जाके मौज करेगा तू। बाबू दूसरा धन का नहीं देखा करते। अरे अक्षय, ये भूखमरी तै हट जाएगा तू, ठीक सै। ओ भाई, कोई दिन मैं कामयाब हो जाऊंगा, अपना आप हट जाएगी तो। क्यों सोना की खान का लात मारण लाग रहा सै? कोई ना, जो कर्मा में लिखा हो ना, वो मिल्या करे। समझा दिए एक बार, मैं बैंक कानी जाके आऊँ हूँ। ठीक सै। भरी थाली का लात मारण लाग रहा है तू। कोई ना बाबू, कहण तो लाग रहा, नसीब तो ऊपर किमे भी कोनी होंदा। हाँ तो मेरे खातर मेरे बालकां तै बढ़ के कुछ भी कोना, अर तेरी जिंदगी बनण लाग रही सै। अच्छा, माँ तो है कोनी, तन्ने छोड़ के उनके चले जाऊं। फिर? फिर क्यों था? अपनी परवाह मैं अपने आप कर सकूं सूं, दो रोटी बनानी है अपनी, खा लूंगा। कोई ना बाबू, आजा, हो जाएगा मेरा रिश्ता। तू के मानना है किसे साले की? आधा गिलास पाणी गेर दिए रे। दीदी रुको। ईब के रह गया? एक बारी नमक और बता दो किधर है। फिर मैं कर दूंगी, तेरा करण की जरूरत है के सै? तो मन्ने बता देते ना सारा सामान कित के धरया है आपने तो बस। आँख कोन्या, एकदम आँख कोन्या। सारे डब्बे एक से हैं और जो खोल खोल देखूंगी ना तो आधा टाइम। नाम भी लिख रखे हैं उन पे, डब्बे ने ध्यान तै देख ले। इसी ढाल रिएक्ट कर रही तू तो, तन्ने किमे करणा ए कोनी आंदा। तेरे माँ बाबू ने किमे नहीं सिखाया? जीजी, माँ बाबू ती क्यों जावे है? तो किस ते जाऊं? मन्ने तो बस सामान की पूछी थी, और जब थम ना बताओगे तो और कौन बताओगा? मैं तो छोटी हूँ इस घर में, आप ही हो बड्डे तो। तू तो बड्डी होवे कोनी बेबे, तू तो पोतड़ा में रहेगी। शर्म तो आंदी कोनी। क्या हो गया? इब क्यों एड़े मार लागी इसका गेला? एक एक चीज बताऊं माँ, फिर भी न्यू कहे, यो और बता दे, यो और बता दे, क्या तो बता दूं? ये तो बेबे तेरे हाथ चाल है, के मुंह चाल सै, बता दे। अर माँ, मन्ने तो बेरा कोनी, अर बेरा लागे पाछे कुछ ना पूछूं जीजी, अपने आप ही कर लूंगी सारा काम। न्यू भी कोनी बेरा साग में कितना नून गेरना है अर कितना पाणी गेरना है। और के बताऊं मैं इस ताईं? जा ए बणा ले बेटी। हाँ, इसका बणाया होड़ तो खा ए लेगी तू। ए बेबे, एक काम कर, तू आराम कर ले जाके, जा। हाँ, तो मैं तो आराम ए करूंगी, मन्ने तो अपणे हिस्से का काम कर दिया। ठीक सै, मैं बता द्यूंगी इसने। अर इसके गेल्या माथा ना मार्या कर बेटी, मेरे तै बूझ लिया करे, के करणा है, के ना करणा। चल, मैं बताऊंगी। बेरा ना, माँ ने तो चलाया था। ए न्यू क्यूकर दुखी हो रही, इसमें पाणी घालणा पड़ेगा बेटा। अच्छा माँ, फिर तो आपने ही पाणी घाल्या होगा, मैं तो न्यूए सोचूं थी, न्यूए चाल न्यू पाणी कोनी ठावै यो। अर मेरी बात सुण, हम मुकाण जा के आवां हां, सांझ ते ही आवांगे। वो घेर में चाट धरया है, कदे इसने डांगर खा ज्या, संभाल लियो। माँ, मन्ने बेरा तो कोनी क्यूकर संभाल्या करै। रेखा ने ले जाइए गेल, अर मैं जांदी प्रतीक ने भेज द्यूंगी, बिरसम की भरोटी काट ल्यावैगा एक। बेटी, हमने लाग जाएगा टेम, दाऊ काम कर लियो। अर सानी सुनी बे दियो डांगरां ने, शाम ने बखत है, दूध दाध कढवा लियो, ठीक सै, वार हो जाएगी हमने। ठीक है माँ, जीजी ने ले जाऊंगी साथ में। हाँ, ले जाइए, अर घणा माथा ना मारिए उसके गेल, प्यार तै बोल के करवा लिए काम। ठीक है माँ। आ जाओ। वो छोरा ने भेजूं हूँ मैं इबे। भाई, तू ब्याह थ्या दिया, बाळक ना रह रह्या, अपणी जिम्मेदारियां समझ ले। भाई, समझूं हूँ, इब आया मैं आधा घंटा में, इब उसकी हाँ भर ली। तू पागल हो रहा है के? घर तै तेल फूकै अर फिर छोड़ण भी तू ही जा। के बात, उनका मोटरसाइकिल कोनी? तो फिर के बात होगी भाई, आगे टाल कर दूंगा, इब तो हाँ भर ली। तै है के उसके दोस्त एक, और कोनी कोई भी? तो भाई, जिद्दी क्यों करो हो? जिद्दी साच्ची करूँ हूँ यार, घर के कामां नै छोड़ के तू बाहर के काम करण लाग रह्या है। तो फिर आके कर लेवा घर के। ठीक सै, ना मानदा ना तो चल्या जाइए, एक बार घर नै सब्जी दे आ जाके। भाई, मैं कहण तो लाग रह्या आप ती, वो बाट देखे है, अर आप रहे, घर नै बाबू रहे, बाबू लिया होगा। घर नै रह नै, तन्नै जद बेरा पाटै कौण सै कौण नहीं। बाबू अर माँ तो मुकाण जा रहे हैं, अर मैं खेत में जाऊँ था। तो फिर मैं आके ले दूंगा, घणे तै घणे पौणा घंटा में आ ल्यूंगा मैं, इस तै फालतू कोनी लागै। ठीक सै, तो मैं दे आऊंगा सब्जी। अर एक काम करिए, तावळी आ जाइए, तन्नै भी बेरा है, घर नै कोए कोनी, मन्नै भी खेत में जाणा पाछै। भाई, जाण देगा जिबे तावळा आऊंगा, आधा घंटा तो पूरा खराब कर दिया। ठीक सै। जीजी, रेखा जीजी, चलो एक बार घेर में चालेंगे। क्यों? माँ बाबू कह के गए थे ना कि घेर में जाकर चाट चूट संभाल आइयो। तो संभाल आ फिर। मन्ने तो आती कोनी जीजी। के ना आती तन्ने? घेर का काम ना आता इतना, और आपने फिर भी ज्ञान है, जब आप करेगी ना, जब आप आ जाएगा। जा। तो मेरी गेल चालो, माँ के सारा काम आके करेगी, उसका जी दुखी नहीं पाओगा, सारा नुए पड़ा पाओगा तो। मेरे तै शिक्षा देने की जरूरत ना है, जब तन्ने काम पड़या दिखे है तो कर आ जाके। या तो कोई बात कोनी, जब काम ना करया जावे, मेरी गेल तो चाल सको हो। ऊंची आवाज में बात नहीं, आराम तै, लिमी तै। इसमें ऊंची आवाज की के बात होगी? चलो, सारा काम नुए पड़या घेर का, पाणी भी ना पियाया उनतै। हाँ तो प्या आ जाके, मैं प्या के आऊंगी के? तेरे घरक्यां नै याड़ै नुए ना भेजी थी, काम धंधा करण ती भेजी थी। जब तू अपना घरे ना संभालेगी तो किसी बहू होई? घरक्यां के बारे में कुछ नहीं कह देगी, जुबान खींच ल्याऊंगी। यो घर कोनी के, यो भी तेरा घर सै, याड़ै ब्याह राखी है तू। ना मक लखड़ा कती, इतनी बोलण की किसने कही तेरे ती? मेरे ऊपर हाथ ठाण की जरूरत ना है। सच, आज तो तूने देख ली। पड़। के बोल रही सै? के बोल रही सै? के है यो? मेरी सासू की, मैं तो सोचा था मान जाएगी नुई, तू तो सम्मान सिर पर खेलने लगी। अच्छा, इसके मारे तूने मेरे ऊपर हाथ ठा दिया। इसके मारे क्या होगा? हैं? तन्ने तो देख के रहूंगी मैं, तन्ने कती शर्म नहीं आती, तन्ने या प्यारी, मैं तेरी कुछ नहीं। अच्छा, तू प्यारी भी लागेगी, न्यू हंगामा करेगी घर में। इसकी बूझ तन्ने, इसने क्या करया है? क्या करया इसने? काम की तो कहूँ थी, गलत ना कही मन्ने किमे। तू तो चुप बैठी रह, ठीक सै? बतेरी हो ली है तेरी, कई बार होगी मन्ने बर्दाश्त करती ने। तेरी मारे आज इसने मेरे ऊपर हाथ उठाया है। काम इसे करे है। फालतू ना बोले, भीतर ना मर ले। तन्ने तो मैं बताऊंगी। के बताऊंगी, देख लूंगा मैं। जा बढ़िया, काम कर ले। कोई है? हाँ साहब, पूरा किस तरह? रेखा के नाम तै फोन करा था थाने में। भाभी ने फोन करया है? हाँ। भाई, आ जाओ। पुलिस? हाँ। हाँ जी, मन्ने फोन करया था। रोज मारे है मेरे। के कहया? साहब, पिटण के काम करेगी तो पिटेगी। अच्छा, नू ही ल्याए थे के पिटेगी? जब कोई छोटी मोटी बात थी तो मेरे धोरै फोन क्यों करया? छोटी मोटी बात ना थी जी, रोज पीटै हैं मन्नै। अर मन्नै तो इसा लागै है किसे दिन मन्नै जान तै ही मार देंगे। बोल, के बात है? एक बात बताओ साहब, वा भी तो बहू ए होगी, उसका गेल हाथापाई करे थी, और के करूं? फिर डांगर की ढाल पीट दे। सारा परिवार एक ओड़ नै हो रहा है अर मैं कती एकली हूँ। जीजी, कम तै कम झूठ तो ना बोले, सच्चाई ए बता दे, जे बतावे तो। देख ल्यो जी, सारे न्यू बोले हैं मेरे तै, कदर ए कोनी घर में कती भी। यार, अगर तो नू चालेगी, नू बता भी करणा के है? साथ का किस लग रहा भाई? बता, पकड़वा दूं? पकड़वा दे, जब फोन नहीं कर दिया तो। रुक जा भाई, क्यों बधाओ बात नै? भाभी आगे कोनी मारेगा भाई, भेज दो इन्नै। यो तो कोनी कहंदा या बात। कह दे भाई। ठीक सै, कोनी मारूंगा आगे तै। जी, इन्नै सुथरे ढाल न्यू समझा दो अक मेरे ऊपर हाथ नहीं ठाओगे अर मन्नै ढंग तै रहण देंगे इस घर में, अर धमकी दे के छोड़ दो, ना तो मैं फेर फोन कर दूंगी। बोल भाई, तो ठीक ठाक रहंदे हो तो ठीक सै, नहीं चाल मेरे गेली। ठीक सै साहब, दाव रवांगे। ठीक सै जी। ठीक है साहब, जाओ। भाई, नू ना मारया कर। तो पागल हो रहा है? अक मैं पागल हूँ, इसके ऊपर नू ही हाथ ठाऊंगा? इब काल ठाइए तू, तन्नै जब जान पाटेगी। यहाँ हाथ ठा दे, हल्के में लेगा तू तो कती ए। तो भाभी नाटणा रे भाई, इब तै भी घणी ना बोल्या कर। मैं तो न्यूए बोलूंगी, कोई ना जुबान का ताला ला सकता मेरे। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मरे हो सै। के बात भाई, आड़ै क्यां तै रोक के खड़े कर लिए? माँ, आज घर में पुलिस आई थी। पुलिस आई थी? क्यां तै रे, क्या कर दिया था? मेरा रेखा का रोला हो गया था। अरे तो पुलिस का क्या मतलब था? थारी लड़ाई होगी थी तो आपस में धणी बीरा की सौ बात हो है। माँ, हाथापाई होगी थी और उसने फोन कर दिया, ज्यां तै आई थी। तो मेरे धोरै फोन कर देंदे। के फोन कर देंदे? थमनै बेरा है उसका सुभाव का, जिसी सै। फिर हाथ ठाणा जरूरी था के तन्नै? नैना गोड्यां तले ले राखी थी उसने, और के करदा? चाले करगी भाई या बहू तो। और देख ले, मैं न्यू समझा के गई थी, मैं कहा, बेबे दोनों लड़ियो ना आपस में, काम चाहे थोड़ा कर लियो, सांझ तै आ लेंगे हम। वो एक कांड करे पाई सै। इब तो यो ही भरोसा कोनी कि आप किते बाहर जावां, ये तो कट कट के मर जाएंगी। किते जाण का धर्म कोनी स्याणा, किते जाणा भी पड़े ना तो एक जणा जाया करो, का तो थमर कम है। बात इसी है माँ, पुलिस आई थी, जो होया सो होया, उसका कोई मैटर कोनी। इब तम जाके घर में किम्मे जिक्रा ना करियो इस बात का। ओ भाई, आज तो उसने पुलिस बुलाई है, कल हमने पकड़वा देगी वा तो। माँ, कोई फायदा कोनी, तन्ने बेरा है, टोपी आले बाट देखें, ये तो रुपये खुआ देंगे। भाई, इब नहीं समझावांगे ना, फिर हौसला बढ़ेगा उस बहू का। अरे इब तो भाई चौकी थाने ते ही जाण लग गया। तो माँ, मेरा तो समझाण का फर्ज था, इब थम देख लियो थमने के करना के नहीं। म्हारी बेइज्जती करवाणी है। कोई बात नहीं आड़े। गाल में तो घर पूछ दिया थे। सारे पड़ोस ने बेरा पाट गया। सही करे भाई, इसे बात तै डरां थे और वो एक कांड करे पाए सै। माँ, उसका के बिगड़या? मरण तो मेरा हो गया। किते बोलण जोगा छोड़ दो नु के डंकणियो, बसा ले ढूंढा ने। एक काम कर, इसका बाप धोरै फोन कर, उसने बुला ले आड़े। बात तो करां, अगला समझा के जागा अपनी ने। ठीक सै बाबू, मैं कर दूंगा फोन, लेकिन ईब जाके किम्मे ना कहियो थम उसने। सही कह भाई तेरा बाबू, इसका बाप धोरै फोन कर दे, कल न कोई बड़ा कांड कर देगी या आपां फंसांगे, फिर ओ न्यू कहेगा मेरे तै बताई कोनी, समझा जाएगा आकर इसने। ठीक सै माँ, कर दूंगा फोन, चलो इब घरां। भाई घर बार दुख पाया करे सै, बीर मर्द के मेल बिना। चौधरी साहब, मन्ने एक बात बताओ, किस घर में तू तू मैं मैं कोनी होंदी? इस छोटी सी बात खातर इस बहू ने पुलिस बुला ली। अच्छे काम इसके? कोई आदमी इतना बड़ा कदम जब उठाया करे, जब पाणी सर पे तै ऊपर जा ले है। तमने दुखी इतनी कर रखी सै या। हम तो घर नै ए कोन थे जी। नहीं, फिर माड़ी मोटी कहा सुनी हो भी जा जी, तो पुलिस में फोन करया करें के? ये संस्कार हैं थारे? चौधरण, बुरा मत मानिए, कई दिन की देखण लाग रहा हूँ जो घर में चाल रहा सै। आपने वा कोन दिखदी, इसका मार लग थी पड़ापड़, नीचे गेर राखी थी। फिर क्या हो गया? अच्छा। गलती करेगी, पीट दी, के बात होगी? ये तो या भी कर लेगी फिर फोन पुलिस आला धोरै, ये रहेंगी फिर तो दोनों जणी। ना, फिर मेरी छोरी में कमी सै सारी। गैर चालै कितै? ना, म्हारा में है जी। घर का काम ना करती। म्हारा में है कमी। थम एक बात बताओ, या आड़ै ल्या क्यां खातर राखी है, घर के काम करण खातर, वो या करै कोनी। अर फेर या काल की आयोड़ी है बेचारी, इसकै गेल खसी राखै, के बात है? देख ले बाबू, या तो बेचारी अर मैं दुश्मन बण रही हूँ सबकी। दुश्मन कोनी बेबे, एक गाड्डी जबान है तेरै, अर इब तनै आगे पुलिस धोरै फोन करणी, तेरा बाप भी हिमायत ले है तेरी। पहला या अच्छी लाग्या करती तनै बहुत घणी। मन्नै तो जितन तै या आई सै ना, उतन पाछै तेरे रंग ढंग बदल रहे चौधरण। मन्नै तो भी अच्छी लागै है या। अर बूझ ले, दोनों नै ना कहण दियो तो बेबे, दोनों मिलकै काम कर लिया करो। ए माँ, देखे इनके फिर भी रोणा पड़्या रहे। किसनै कहण लाग रही है? ये तो सह दे रहे हैं इननै। मुँह काण गए थे, आए हैं इतना म्हारे घर का जुलूस काढे पाई हैं ये। घणी फालतू ना बोलै, ना एक फोन लागेगा, इब भी बुला दूंगी मैं तो। बताऊं? हाँ, देख ले। हाँ, बताइए तू। फिर अगली सही ए कहण लाग रही सै। फिर तू ए लियांदा गाड़ी भर के पुलिस आळा की, तेरी बेटी की क्या जरूरत? तो यो काम भी हो जाएगा एक दिन। रुक जा, बुलाए तो न्यू थे कि आपकी छोरी नै समझाओगे, आप तो इसकी मेर लेण लाग। जब इसकी गलती हो तो समझाऊं नै, गलती तो थारी दिखण लाग रही सरासर है। और के बाबू, इसका जी में आवै जब पीट दे है, न्यू कोनी देखदा अक मैं इसकी लुगाई सूं। तेरे लक्षण हैं, ज्यादा पिटूं हूँ। फिर इब लगाओ ना हाथ, मैं देखूं लगा दूंगा। एक बात सै जी, मेरी छोरी की बात निभै कोन्या। जब तमनै घणी दिक्कत सै ना, तो अपणी छोरी नै अपणे घर ले जाऊं हूँ अर तलाक दवा दूंगा। दवा दे, राजी हूँ मैं भी। ना बाबू, मैं कती राजी कोन्या, न्यू इनकी छाती पे मूंग दलूंगी अर ये हाथ ला के दिखा दियो। बस के, या तो म्हारी दादी भाखरी सै। अर तेरे छोरे नै देख ले नै, यो के कहण लाग रह्या, थारे आंख्यां स्यामी न्यू कह के मैं मारूं के। बस मौसा, फिर रोला बढ़ाओगी हो। नी, मार दिए के इसनै? क्यों बेहूदी बात कर रहे हो? इतनी उम्र ले रहे, अपणी बाळक नै समझा जाओ, हम इन्नै समझा देंगे तो रोळा माचै नै कोनी। मन्नै अपणी समझा रखी सै, बतेरे संस्कार दे रखे हैं। हाँ, ये संस्कार दे रखे हैं के? हाँ, तो गलत करोगे तो अगली बोलै भी कोन्या, चुप रह जा। चौधरी साहब, जो हो गया वो हो गया, इस रामायण नै आड़ै बंद करो। जिसकी भी गलती है, मैं माफी मांगू आप तै। हाँ, तो आगे ध्यान राखियो जी। अर छोरी, जै आगे तेरे ऊपर हाथ आवै ना, बेशक पुलिस धोरै फोन कर दिए, मेरे धोरै फोन कर दिए, मैं अपने आप लेके आ जाऊंगा आड़ै। ठीक सै। मैं देखूंगा फिर इन्नै। ठीक सै। बहुत बढ़िया बात है। के सुथरी शिक्षा दे के गया सै। बुला लिए पुलिस नै, बुला लिए बेबे, तलवा दिए हमनै कढ़ाई में के। मैं न्यू कहूँ हूँ, तमनै इबे ट्रेलर देख्या है, रहण दो, मन्नै मत उकसाओ, अक मैं तमनै फिल्म दिखाऊं। ते दिखा रखी हमारे ती तो जितनी ढूंढ में बड़ी थी, न्यू ली मेरा खां जाए, कर ले काम। कर लिया फोन। अरे इन्नै रोक गई थी मैं, इसकै गेला माथा ना मारिए तू पाछै तै। अब बस करो, जरा गिड़ने बंद है। बाबू, कहीं टाल कर दिया रो, क्यों कहा करो तम काम की भाभी नै? कह ली रे, छाती कै पां लगा दिए इन्नै तो म्हारा, जुलूस काढ दिया म्हारा ढूंढ का। चटनी जोगे तो हो गए। तोड़ ली हो तो चलो घर नै, चलेंगे। चालना थोड़े हो, तोड़ लिया। न्यू बता, चटनी बनाओगी, साग बनाओगी? चटनी ए बना लेंगे, सब्जी तो अच्छी ए ना लागे इसकी। ठीक सै, बना लिए। अर न्यू कहूँ था, तू भाभी के मुँह ना लाग्या कर, और तेरै खामखा किते मार देगी तो मुश्किल हो जाएगी यार मन्नै। मैं तो किमे भी ना कहती, जो माँ कह के जावे ना, बस वो बात कह दूँ तो उन्हें बुरी लाग जावे। एक बात बताओ, मैं आगी चल कोई बात ना, फर्ज तो भी उसे का है, घर की बड्डी है, जो चीज ना हो तो समझानी पड़ेगी। अरे उसकै कोनी समझ में आवे, तन्नै माँ किमे काम की कह ना है तो कहते तू कर लिया कर, नहीं एक काम करया कर, तू मन्नै बता दिया कर, मैं तेरे गेल लाग के ना अर मैं करवा दूंगा। जब तू न्यू कहेगी ना सब्जी कोनी बनानी आंदी, तो मैं बनवा दूंगा। ठीक सै, मन्नै के जरूरत लाग रही किसे और तै कहण की, जब मेरा पति देव इतना अच्छा है तो मैं थारे तै कह दिया करूंगी, तम समझा दियो मन्नै। अच्छा की बात कोनी यार, मैं तो बस न्यू चाहूँ हूँ घर में रोला नहीं होवे। जे सारे आप जिसे समझदार हो ना, तो घर में सच में लड़ाई ना होवे, प्यार तै रहवें सारे। और के, अर जो गंदा माणस हो ना, न्यू कह्या कर उसनै छोड़ दे, उसकै गेली बोले ही नहीं, उसकै आप समझ में आ जाएगी। हाँ, सही कहो सो। मैं आगे किमे कोनी कहूँ जीजी नै, अर जे किमे वा कहवै भी गी ना, तो मैं दो बात सुन ही लेऊंगी। ठीक सै। अर प्लाट में आणा हो तन्नै, तू मन्नै ले आया कर। तम तो अपना फायदा देखो हो। चलो इब। मेरी कहानी तुझसे जुड़ी है, चलना वहाँ हो हम जहाँ। तारे भी सारे ये पूछते हैं, आरज़ू मेरी है क्या बता। तुझसे ही मेरी दुनिया जुड़ी है, कैसे करूँ मैं ये बयां। रोटी घाल दे, भूख लाग रही। रसोई में धरी होंगी, घाल ले अर खा ले। तेरे दिमाग में के चालण लाग रहा है? यो ही जवाब तन्ने माँ बाप तै दिया था। के बात? रोटी घाल के देणी है। ये हाथ तो मेरे हैं अर ये हाथ थारे हैं, तम भी घाल के खा सको, नौकर कोन्या मैं इस घर की। एक बात बता, घर के काम करणिया माणस कद तै नौकर होण लग गया? इसका मतलब तो मैं भी नौकर हूँ जो घर का काम करूँ हूँ। बाबू भी है, माँ भी है। ज्ञान देण की जरूरत नहीं है, पहला ही बहुत घणा है मेरे में। तेरे पर जो बणे वो कर ले, बाकी मेरे ती कुछ कहण की जरूरत ना है। मैं तन्ने ज्ञान कोनी देण लाग रहा, समझाण लाग रहा हूँ। एक बार सोच के देख। के सोच के देखूं अर के तू समझाण लाग रहा अर के तेरी समझाई मैं मानूं? तू न्यू बता, तन्ने सुथरी ढाल घर बसाणा है कि ना? कोनी बसाणा। ना बसाणा तो चली जा तू मेरी जिंदगी तै। के बात है, ब्याह के नहीं ल्या रहा? यो भी मेरा ही घर है, आड़े रहूंगी। तो मानदी तो कोनी अक यो तेरा घर है। चाहे मानूं चाहे ना मानूं, तन्ने उस बात तै के मतलब है? मतलब घर में जब मान्या लागेगा तमने, जब मैं थारे आगे आगे सारा काम करती हांडी जाऊं। तो काम करना के गुनाह है? गुनाह है, करवा ले। मतलब कोनी करे? कोनी करूं। ठीक सै, पछताओगी एक दिन। कोई ना, पछता लूंगी, पर इब फिलहाल तो मैं ना करूं। कह दी तो कह दी, बार बार मेरे ती कहण की जरूरत नहीं है। ठीक है। मर्जी में होगा तो करूंगी, ना कोन्या करूं। ठीक सै, कोनी कहंदा, लेकिन तेरे तै एक बात आखिरी बार पूछणा चाहूँ, मैं तन्ने पसंद सूं अक कोनी? तू मेरे गेल जिंदगी बिताणा चाहवै है अक कोनी? जै मेरे कहे में चालेगा तो तू मन्ने पसंद है, ना तो मैं नहीं मानती तन्ने घंटा भी। मैं अपनी जिंदगी की खुद मालकिन हूँ अर अपनी जिंदगी अपने हिसाब तै जीऊंगी। तो तू एक काम करना है, मन्ने छोड़ के चली जा, तलाक दे दे। क्यों छोड़ के चली जाऊं? मेरे बाबू ने एक बार ब्याह दी, आड़े ही रहूंगी अर तुम काढ के दिखा दो। न्यूए घोटी राखूंगी सारयां ने अर न्यूए राज करूंगी, जिस पर जो बणे वो कर लो। ठीक सै स्याणी। सब खत्म हो गया डिम्पल, कुछ कोनी रह्या इस जिंदगी में। कितना ए समझा लो, कोनी मानै वा लुगाई। इस तै अच्छा तो मैं ही मर जाऊं, जिस तै उसकै थोड़ी बहुत अक्कल लाग ज्यादा। डिम्पल, डिम्पल रे। हे भगवान, कित गए डिम्पल के बाबू? ए रेखा, प्रतीक रे, डिम्पल, ए बेटा। क्या हो गया? देखिए, इस छोरे ने दवाई पी ली, दिखा। सुणे के? माँ, क्या हो गया इनके? भाई। डिम्पल। डॉक्टर के ले चाल माँ। सुणे के? माँ, डॉक्टर के ले चाल। मैं किस डॉक्टर के ले जाऊं इबे? डंकणी होगी होगी राजी तो। खागी मेरे बेटे ने। मन्ने ना बेरा था माँ, इतनी बड़ी कहानी हो जाएगी। सारी गलती मेरी है, मेरी वजह से। ये गलती मांगने का क्या फायदा है? माँ, इन डॉक्टर के ले चालियो, ठीक हो जाएगा। सुणे के? बेटी, इसमें किम्मे कोनी, सांस ने मांस। ना बाबू, न्यू ना कहवे, यो मन्ने छोड़ के न्यू ना जा सकता। सुणे के? जिंदा जी जिस आदमी की कदर ना हो ना, मरे पाछे बेरा लागा है। इब तन्ने छोड़ के ना जा सकता के यो डंकणी? हो लिया राजी, पसार ले पां सारे आंगण में का। माँ, मन्ने नहीं बेरा था यो न्यू करेगा। मैं तो न्यू सोचूं थी, अक सारे कुणबे ने दाब के राखूंगी तो घर में मेरा राज चलेगा। हाँ, तेरे बाप ने और बुला ले, वो भी बस जा खड़ा है। गए मेरा बेटा तो, एक ने लेकर मैं लेकर जाऊंगी किते। माँ, इसने ठीक करवा दे माँ, मैं आज पाछे कदी नहीं बोलूँ न्यू, ना लड़ाई करूँ। डिम्पल। भाई रे मेरे तो लाड करणिए मरगे, भाई रे मेरे तो लाड करणिए मरगे। मन्ने जो जो देखे सुपने, मन्ने जो जो देखे सुपने, सब माटी में रल गे। भाई रे मेरे तो लाड करणिए मरगे। राम राम जी। वीडियो थामी ने देखी ली भाई, इस मामी ने के दिखाण की कोशिश करी है। देखो, घर में लड़ाई झगड़े सबके होवे हैं, लेकिन नू नी अक उन लड़ाई झगड़ा का परिणाम इतना हो जा कि आदमी ने आत्महत्या करनी पड़ जा भाई। नू कहा करें, कलह काल का बासा हो भाई, तो घर में कलह ना करो। किसे पे काम थोड़ा हो जा, किसे पे काम घणा हो जा भाई, मिल बांट के कर ल्यो। अगर थामी भिड़ोगे तो नू देखो परिवार बिखर जाएगा। जब जिंदे जी माणस की कदर नहीं हो थम कर सकदे, तो मरया पाछे थारा पछतावा होगा, उस चीज का फायदा के है? इस तै आच्छी पहले है ना कदर कर ल्यो, वो इंसान जाण की खातर मजबूर ए कोनी हो भाई। बाकी थामी ने वीडियो देखी ली भाई, कमेंट करके जरूर बताइयो किसी लागी। परिवार हमेशा एकजुट होके रहो, हम तो या ए कहांगे भाई। जय हरियाणा, जय भारत।